एठी एमआईएल ओडिया रो एमसीक्यू प्रश्न आमे आलोचना करिबा बोर्ड परीक्षा पाई बोर्ड परीक्षा एवं इंटरनल परीक्षा रो मिसई की आमे आलोचना करूचे। तेणु प्रथम प्रश्न समस्ते लाइव चैट बॉक्स रे आंसर देबे। प्रथम प्रश्न हेउची बारीबाहर स्निग्ध कज्जल कांति केउठारे नेत्र उत्सव सृष्टि करिछि। एक अलकापुरी रे, पाटलिपुत्र रे, 2 रे आ 3 रे उत्कल रे ना 4 पुष्पपुर रे। उत्तर कौन हबो ना केउटी स्निग्ध कज्जल कांति नेत्र उत्सव सृष्टि करिछि बारीबाहर ना उत्तर होची पुष्पपुर रे सृष्टि करिछि। नेक्स्ट प्रश्न काहाकू उत्कल कमलर केशर बोली कुहा जाए। बहुत इंपोर्टेंट प्रश्न। उत्कल कमलर केशर 1 पुष्पपुर, 2 भुवनेश्वर, 3 नीलाचल, 4 कटक। तो उत्तर कौन हबो? उत्तर होची नीलाचल धाम जगन्नाथ धाम को उत्कल कमलर केशर बोली कुहा जाइछि। काहाठारे बदान्यतार महत्व गड़ी उठे बोली प्राबंधिक कहिसंती। 1 भिक्षासी, 2 दरिद्र, 3 धनी, 4 रोगी। तो एठी कौन ना काहाठारे बदान्यतार महत्व गड़ी उठे ना दरिद्र मानक ठारे बदान्यतार महत्व गड़ी उठे बोली कहिसंती। नेक्स्ट प्रश्न श्रेणीबद्ध नारी मानकर प्रवाहटी किपरि गति करुथुवा वर्णित होइछि। 1 निर्झर परी, 2 ऐक्यतान परी, 3 बेणुस्वन परी, 4 तड़ित स्रोत परी। उत्तर कौन हबो? फटाफट आंसर दियो। निर्झर परी माने झरणा परी अंका बंका भाव रे श्रेणीबद्ध नारी मानकर प्रवाहटी गति करुछि। नेक्स्ट प्रश्न किए बानर बानरींकर क्रीड़ा दोलिका होइतिबार उल्लेख अछि। 1 महावन, 2 तालतरु, 3 वंशवन, 4 सिंधुबात। उत्तर कौन हबो? फटाफट आंसर दियंतु। वंशवन। एई वंशवन रे बानर बानरींकर क्रीड़ा दोलिका होइतिबार उल्लेख अछि। गणतंत्र शासन रे लोके काहाकू शासन करंती। अमलातंत्र को, 2 रे प्रतिनिधि को, 3 रे सहायक को, 4 रे निजे निजको। तो गणतंत्र शासन लोके काहाकू शासन करंती ना उत्तर होची निजे निजको शासन करंती। नेक्स्ट प्रश्न 6 नंबर प्रश्न भारत को काहार पीठस्थली बोली कुआ जाइछि। 1 न्याय अन्यायर, 2 धर्म अधर्मर, 3 पाप पुण्यर, 4 छुआ अछुआर। तेणु भारत को पीठस्थली बोली कुआ जाए कौन ना छुआ अछुआर पीठस्थली बोली भारत को कुआ जाए नहीं कि। नेक्स्ट प्रश्न लोक प्रतिनिधि मनोनयन को गणतंत्र कौन बोली वर्णना कराइछि। लोक प्रतिनिधि मनोनयन को 1 मेरुदंड, 2 पदचिह्न, 3 सारबत्ता, 4 मुखशाला। लोक प्रतिनिधि मनोनयन को गणतंत्र कौन बोली ना मेरुदंड बोली वर्णना करा जाइछि। कौन? मेरुदंड बोली। नेक्स्ट प्रश्न पुरोहित निज आखि दुईटी को मकची छेलीर कौन हलाई देखिले। 1 सिंह, 2 लांज, 3 घोड़, 4 अंटा। कौन हलै कि देखिले ना एटा छेली तो हलै कि देखिले कि लांजटा हलै कि देखिले। लांजर जना पड़ जो कुकुर ना छेली नहीं किए छेलीटा को आदर रे छाती पाखरे चाबुड़ी धरी चलवाक लगिला। छेलीटा जेते पाईगला नहीं तेणु आदर रे छाती पाखरे जाबुड़ी की चलवाक लगिला। 1 अगाधु, 2 पाणु, 3 राधु, 4 पुरोहित। तो कौन हबो ना उत्तर होची अगाधु ही छेलीटा को छाती रे जाकिकिरी आगो को चलवाक लगिला। जिला परिषदर सभारे आलोचना पाई सभा तलको केउ विषय थिला। कृषि, स्वास्थ्य, शिक्षा, परिमल। सभा ऊपर थिला मने रख कृषि किंतु सभा तले थिला कौन काकू रखाइतला शिक्षा को रखाइतला। सेति पई तो लेखक कहउचंती शिक्षा जदि न सुधुरिला ताहाले योजना किछि काम दबो नाही। केउठारे विशेषज्ञंकर विशेष मूल्य नाही बोली प्राबंधिक कहिसंती। 1 चीन रे, 2 अमेरिका रे, 3 रूसिया रे ना 4 भारत रे। विशेष मूल्य नाही कोठी ना भारत रे। विशेषज्ञंकर विशेष मूल्य नाही। भारत वर्ष रे सब कथा केउ मानक द्वारा नियंत्रित हुए। विशेषज्ञंक द्वारा, विशेषज्ञंक द्वारा, अमलांक द्वारा, शासकंक द्वारा। केउ मानक द्वारा नियंत्रित हुए भारत रे सब कथा ना शासक मानक द्वारा भारत रे सब कथा नियंत्रित हुए। आम देशर परीक्षा पद्धति रे छात्र मानकर कौन निर्णय करने कष्ट। मेधा मूल्य, प्रतिभार मूल्य, मानसिकतार मूल्य, गुणात्मक मूल्य। तेणु ये परीक्षा पद्धति रे छात्र मानकर गुणात्मक मूल्य निर्णय करने कष्ट।
କେଉଁ ମାନଙ୍କର ବିଶାଳ ପ୍ରତିଷ୍ଠା ବିକି ଭାଙ୍ଗି ଖାଉଥିବାର କଥା କୁହାଯାଇଛି? 1 ରାଜାଙ୍କର, 2 ପୂର୍ବ ପୁରୁଷଙ୍କର, 3 ଶାସକଙ୍କର, 4 ଉତ୍କଳ ସ୍ୱାମୀଙ୍କର। କେଉଁମାନଙ୍କର ବିଶାଳ ପ୍ରତିଷ୍ଠା ବିକି ଭାଙ୍ଗି ଖାଉଥିବାର କଥା କୁହାଯାଇଛି? ନା ପୂର୍ବପୁରୁଷଙ୍କର, ଯେଉଁ ପୂର୍ବପୁରୁଷମାନେ ଯାହା ପ୍ରତିଷ୍ଠା ବିଶାଳ କରି ଯାଇଛନ୍ତି ତାହାକୁ ବିକି ଭାଙ୍ଗିକିରି ଖାଉଛନ୍ତି ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଅଧୋଗତିକୁ କାହା ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଛି? 1 ଜଳଧାରା, 2 ଉଲ୍କାପାତ, 3 ବାୟୁଚଳନ, 4 ଭୂସ୍ଫଳନ। ତ ଉତ୍ତର କ'ଣ ହେବ? ନା ଉତ୍ତର ହେଉଛି ଅଧୋଗତି କାହାକୁ ସହିତ ତୁଳନା କରାଯାଏ? ନା ଜଳଧାରା। ଜଳଧାରା ଯେମିତି ତଳକୁ ତଳକୁ ବହିଯାଏ ସେଇଭଳି ଭାବରେ ଅଧୋଗତିକୁ ଜଳଧାରା ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଛି। ପ୍ରଜାଧନ ବୁହା ବୋଲି କାହାକୁ କୁହାଯାଇଛି? ପ୍ରଜାଧନ ବୋହି ନେବା, ପ୍ରଜାଧନ ବୁହା ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ରାଜ୍ୟଧର୍ମ, ରାଜଧର୍ମ, ପ୍ରଜାଧର୍ମ, ଶ୍ରେଷ୍ଠ ଧର୍ମ। ଉତ୍ତର ହେଉଛି କ'ଣ? ପ୍ରଜାଧନ ବୁହା ହେଉଛି ରାଜଧର୍ମ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ତେଣୁ ରାଜଧର୍ମ ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଜାଧନ ବୁହା ହୋଇଗଲାଣି। ଲୋଭ ମଦ ତେଜି କେଉଁ ଗୁଣ ଭଜିବା ପାଇଁ କବି ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି? 1 ମହତ ଗୁଣ, 2 ରଜଗୁଣ, 3 ତମ ଗୁଣ, 4 ସତ୍ୱଗୁଣ। ନାଇଁ, କବି କହିଛନ୍ତି କ'ଣ? ଲୋଭ ମଦ ଚେଦି କେଉଁ ଗୁଣ? ନା ଉତ୍ତର କେଉଁ ଗୁଣ? ନା ସତ୍ୱଗୁଣ ଭୋଜିବା ପାଇଁ କହିଛନ୍ତି। ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ, ଭଙ୍ଗା ମାଠିଆରୁ ଜଳ ସରିବା ପରି କ'ଣ ସରିଯାଉଛି ବୋଲି ବର୍ଣ୍ଣିତ? କ'ଣ ସରିଯାଉଛି? ଭଙ୍ଗା ମାଠିଆ ଯେମିତି ଜଳ ସରିଯାଏ, ସେ ଛିଦ୍ର ବାଟେ ଜଳ କ'ଣ କରେ? ବାହାରକୁ ବାହାରି ଆସେ, ଜଳ ସରିଯାଏ। ସେହିପରି ଭଙ୍ଗା ମାଠିଆରୁ ଜଳ ସରିବା ପରି କ'ଣ ସରିଯାଉଛି? 1 ଧନ ସରିଯାଉଛି, 2 ଯୌବନ, 3 ଆୟୁ, 4 ବଳ। କ'ଣ ହେବ? ନା ଆୟୁ ଧୀରେ ଧୀରେ ସରିଯାଉଛି। ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ, ଅଶେଷ ରତନ ଧନ କ୍ଷମ ବସ୍ତ୍ରମାନ। ଏ ଉକ୍ତିରେ କ୍ଷମ ବସ୍ତ୍ର ଅର୍ଥ କ'ଣ? ମାନେ ଯେଉଁ ଉକ୍ତିରେ ଲେଖା ହେଇଛି କ୍ଷମ ବସ୍ତ୍ରମାନ, କ୍ଷମ ବସ୍ତ୍ର ମାନେ କ'ଣ? ଅର୍ଥ କ'ଣ? 1 ଉତ୍ତମ ବସ୍ତ୍ର, 2 ମୂଲ୍ୟବାନ ବସ୍ତ୍ର, 3 ଅମ୍ଳାନ ବସ୍ତ୍ର, 4 ପାଠ ବସ୍ତ୍ର। କ'ଣ ହେବ? କ୍ଷମ ବସ୍ତ୍ର ଅର୍ଥାତ୍ କ'ଣ? ନା ପାଟ ବସ୍ତ୍ର। ପାଟ ବସ୍ତ୍ର କେଉଁମାନେ ଯଜ୍ଞଶାଳାରେ ସିଦ୍ଧ କାମ ହେବ ବୋଲି କହି ଯାଇଛନ୍ତି ବା କୁହାଯାଇଛି? କେଉଁମାନେ ଯଜ୍ଞଶାଳାରେ ସିଦ୍ଧ କାମ ହେବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି? 1 ଜନ ସମୁଦାୟ, 2 କାମୀ ସମୁଦାୟ, 3 ଅର୍ଥୀ ସମୁଦାୟ, 4 ମାନି ସମୁଦାୟ। କ'ଣ ହେବ? କେଉଁମାନେ ଯଜ୍ଞଶାଳାରେ ସିଦ୍ଧ କାମ ହେବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି? କ'ଣ ହେବ? ଉତ୍ତର ହେଉଛି କ'ଣ? ନା ଅର୍ଥୀ ସମୁଦାୟ। ଯେଉଁ ଅର୍ଥୀ ସମୁଦାୟ ସେମାନେ କ'ଣ? ନା ସିଦ୍ଧ କାମ ହେବେ, ଯଜ୍ଞଶାଳାରେ ସିଦ୍ଧ କାମ ହେବେ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ପୁତ୍ର ଦ୍ୱୟ ଜନନୀ ଜୀବନ କିପରି କଦାଇ ଜାଣିଥିଲେ? 1 ରାମାୟଣ ଗାନ କରି, ପିତାଙ୍କ ପରିଚୟ ପଚାରି, ରାମଙ୍କୁ ମନେ ପକାଇ, ଜନନୀଙ୍କ ଅନମନୀୟ ହୋଇ। କ'ଣ ପ୍ରତ୍ୟେକ ପୁତ୍ର ଦ୍ୱୟ ଜନନୀ ଜୀବନ କିପରି କଦାଇ ଜାଣିଥିଲେ? ନା ଉତ୍ତର ହେଉଛି ଯେ ରାମାୟଣ ଗାଇକିରି, ରାମାୟଣ ଗାଇକିରି କ'ଣ ସେମାନେ କ'ଣ କରିଥାନ୍ତି? ଅନ୍ୟର ହୃଦୟ ଜିଣି ନେଇଥାନ୍ତି। ଅର୍ଥାତ୍ କ'ଣ? ଜନନୀଙ୍କ ହୃଦୟ, ଜନନୀ ବା ନିଜର ମାଆଙ୍କ ଜୀବନ କନ୍ଦାଇ ଜାଣିପାରିଥିଲେ। ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ, ନବପ୍ରଣୟିନୀଙ୍କ ପ୍ରଫୁଲ୍ଲ ବଦନ ଚାହିଁ ବୈଦେହୀଙ୍କ କେଉଁ କଥାକୁ ସ୍ୱପ୍ନ ପ୍ରାଣ ମନେ କରିବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି? ନାଇଁ କି? ନବପ୍ରଣୟିନୀର ପ୍ରଫୁଲ୍ଲ ବଦନକୁ ଚାହିଁ, ନବପ୍ରଣୟିନୀ ଯିଏ ଆସିଛି, ନୂଆ ଯିଏ ଆସିଛି, ତାର କଥାକୁ ପ୍ରଫୁଲ୍ଲ ବଦନ ଚାହିଁ ବୈଦେହୀଙ୍କ କେଉଁ କଥାକୁ ସ୍ୱପ୍ନ ପ୍ରାୟ ମନେ କରିବ କୁହାଯାଇଛି? ସ୍ୱପ୍ନ ମନେ କରିବ କେଉଁଟାକୁ? ନା ପ୍ରଣୟକୁ। କାହାକୁ? ପ୍ରଣୟକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କ'ଣ ମନେ କରିବ? ସ୍ୱପ୍ନ ମନେ କରିବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ, ସୀତା ପୁତ୍ର ହେବନି, ପତ୍ର ହେବ। ସୀତା ପତ୍ର ଲେଖୁଥିଲା ବେଳେ କିଏ ହସି ହସି ପହଞ୍ଚିଲେ? 1 ବାଲ୍ମୀକି, 2 ଲବକୁଶ, 3 ଆଶ୍ରମ ବାସିନୀ, 4 ଗୌତମୀ। କ'ଣ ହେବ? ଲବକୁଶ ହସି ହସି ପହଞ୍ଚିଲେ। ବାର୍ତ୍ତା କବିତାଟି କବିଙ୍କର କେଉଁ କବିତା ସଂକଳନରୁ ଆସିଛି? ପାଥେୟ, ବାଜି ରାଉତ, ଅଗ୍ନିଶିଖା, ପାଣ୍ଡୁଲିପି। ବାର୍ତ୍ତା କବିତାଟି କେଉଁଠୁ ଆସିଛି? ନା ବାର୍ତ୍ତା କବିତାଟି ପାଣ୍ଡୁଲିପିରୁ ଆସୁଅଛି। ବାର୍ତ୍ତା କବିତାଟି ପାଣ୍ଡୁଲିପିରୁ ଆସିଅଛି। ପିଲାମାନେ ଭଲ ଭାବରେ ଶୁଣିଥିବ ଏବଂ ଏଇଭଳି କ୍ଲାସ୍ କର, ଆଗକୁ ବଢ଼। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଭେରି ମଚ୍। ରହିଲି। ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ।